हाली हाली जाके घास काट दी जा। होई देख मुरई सरता। ठीक है ना कहावत हटे कि सरी पाकी जई है गोतिया ना खई है आ गोतिया के खाई ला कारत होई है। अब बड़को भसुरा हमार देखे जरने ना बड़न कितना बढ़िया बढ़िया मुरई है लिया के सरा गला दिले बड़न आ फेंक दिले बड़न। घरे दे दिले रहता हमारो तो सद न गई रही तो सर जन कबूल बा लेकिन दर दे के नत द ये कमवे रह जाई। असही मोए सर गल के आ फेंका जइहन। ए कैसे सारा पतड़ तू हो तारा जबान में लगाम नहीं खे। ई का कहतनी जी हम काहे के सारा पे जाई कहत के ऐसे ही सर गल जइहन फेंका जइहन। हां त कौन को लहाड़ी लूटत लू हमार जियान होता तो। अच्छा ऊ कहे के मतलब ना रहला जी। ऊ मुरैया देखनी त कनी के सर गल गुल बा तो का हो गइल बा सर गइल बा तो बिजनेस में इतना होत रहेला कबो घाटा होला कबो फायदा होला। अच्छा ठीक बाटे राउर सर गल जा चाहे कुछ होकर से का मतलब ना का हो तहार बना रहो। हाँ तो बनाले ना रही भले हमार सर हो तो सर हो तू ही बनल बड़ू तो काहे ना बनल रही तहार। हे देखी भसुर तो भसुर लेखा रही हमार पर जन नजर गड़ाई भव हो तो भव लेखा रह ठीक ना। हाँ तो कैसे कैसे चुमका चुमका को कुल कहत लू हमर कान से सुनाई देहल ह सर गल जई है गोतिया दियाद ना खोई है आ गोतिया दियाद के खाइला कारत हो जई है तोहरे खातिर पैसा लागल बाटे। तो ऐसे चमकावा तार भातर कमा के हमरे के देला कि तारा के देला। आवते आवत आमा से भातार लेके अलगा हो गइलू अब सोचे तलू कि फायदा उठाई अपना भातार करवा मेहरा रुके दे दही। देखा कि काम काज करवा तनी संभाल के बोला। हां तरवा संभाल के बोली केरवा मुहे लागत जी वाह बाड़ू ऐसे कुछ नहीं की बोलत का अगर नहीं भौजाई रहतू ना तब सोच ल कि हम का कहती। ऐसे तो मेहरा नु ना चमका चमका के बतिया होते से जैसे रउआ बतिया होतनी भसुर नहीं तो भसुरे लेखा रही भव के न मुहे न तो लागी। जयगन का बाबू एकरा में खूबी देखल कि हमर छोट भाई से बियाह करवा द गोर गार सुघर लंबा चौड़ा देख के पसंद कल चढ़ दे आ बियाह करवा के भाई के हमर भटवा दल घर में आयल बिया तब ना पता चलता कि कितना ही झगड़ा है बियाह नहर से सीख पढ़ के आयल बिया और ना तो मैया फोन करके सहकावे लेकर के बचिया देखनी। हमारो मेहरारू न अजबे गजब बिया ओकरा कुछ समझ में नहीं खे आवत कि चली कबे ले कल कि चल पीछे वाले हम आवतनी अभी खान से ना आइल आ जइहन न तब उनकरा के समझा देम हम अकेले ही कटाता जना तक बाप रे बाप का हो गइल दादा टूट ना न गइल कहाँ ठेकता भाई जौने मन में आवला तवने जौने मन में आवला तवने बोलत रहेलन। ई काजी हम कुछ ना कलही न भाई से हम देखले हनी का अब ये बजा दी लोहा हो हम थोड़े कुछ करनी है कसी देख के हम बोलनी है बाम ना खड़ी चाम खड़ जाई। अद काहे तू नहीं खुद जानत काहे ना अकेला हमर फाटता का तो जगह बतियाओ तड़ू एक कार और फाटता जी कटाता है अकेले हई हजार पार हो जाता है तो बढ़िया से घुसाई घुसाला में थोड़ा कमी बा भूख देना निकल जाता आ करे अब भैया से का बतियाओ तो लड़ी रे हम थोड़े बतियावत रही ना आके बतियावे लगवी उहे के बतियाओ लगल हां हाँ जी कितना सुनावत रही कहीं ना तोरा के लिपस्टिक मत मार काम धंधा करे के बा तो लिपस्टिक मरबी तो कोई ताकी ना रउआ हनी न तो खल से उल्टा वाला कि केकर लिपस्टिक कितना बा लार चुआवा चलना आऊ देख जरन कोनो बात में तो देख के जरल करीला देख कहीं हितई गनई आदमी जालन न तो अबे सज सवर के जालन हमेशा ना सजल सवर रहलन आदमी ठीक बा ना तो लेके कोनो भाग दियसन भगवी भगवा दी हम तर माई के भगवा दी रे तो धरावत नहीं काटी देखा तलू ना हई तुरंत समझा दे देखू तू काट हम ना काटब हमसे नहीं कटात हो गई ल खस देह देखे लायक बा हटी धराई क्यों ना धराई ये मैया ई मरद नहीं खन माथा के दर्द बड़न काट काट बढ़िया से अरे रे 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 का हो
तहरा के बड़ी नइखे ठेकत को बढ़िया से घुसा के काट। हमार रिवाज हो गइल बा सही तब का। ठीके बा। अरे भाई अरे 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 ऊ करे अब ऐसे ना मानब, ऐसे अब मन ही वाला नहीं खे। हम जान गल बिन कि कैसे मानब। ठीक बा काट। अरे मैया रे, देखो तनी कैसे तू काटेली। एक तो जाता रहे होते खराब कर दिले हमन। बुझा गईल अपना के मेरी बुझा गईल। हम अकेले काटत रही अकेले। अजी ए के मोटी का देखले हई रे रारू भैया की जान जाई। भैया कहाँ जइहे जान उनकर मोटे मोटे बात। हाँ तो गोल गोल बा देखनी हा। तोरा के जरे गोल गइल बा। हाँ मारा कौनो काम लायक नहीं खे। मारा पना के कहल कि हम जवान बानी हैंडसम बानी रे। हैं तो उनका हैंडसम से का मतलब बाटे। तो कहत कि अथु हो गइल गोल गइल बा। मुरैया ये जाने कौची कौची देखत चले हमारा तो कुछ बुझेबे ना करला। मुराई मुराई देखत लू। अरे तारा माई का माथ बारो चल धरा। छोड़ छोड़ है छोड़। ये जी चल धरा। आराम आराम से काटम नहीं तो कोई घुस जाई ना तो लेना के देना पड़ जाई। ना घुसी तहरे में घुसता हमारा में ना घुसी। हे क्या कहतन जी। चलो चलो हम बुझ गई नहीं। घबरा गेल अब की पर ना घबराई। जल्दी जल्दी काटी। ए हाँ अतने घुसाई में तो काम हो जाई। क्या कहतन जी। अरे हे करा के कहतनी ढेर बक बक मत करा। एक तो दिमाग खराब बा। कहिए कहनी सरवा मिस्त्री के क्या के बना दे रहे तो कहता कि 400 रुपया ले। सर 400 करते बिहान हो जाई राउर। हाँ अब ठीक बा। ई हाँ सब घर में खाए वाला बा हम मनी खुशी कुटी कटवाए वाला बन जाए। अरे जिया करे जात हरा जिया लेके भूख बा। रब भाई लेखा देख जर ने गांव में केहू ना होई जान जा। करा कहा जाइए जान न तो रगड़ दे कहियो। हां तब नु कर रगड़ तनी होश में बोलो जा मरद मेहरारू। आ जल्दी काट के खाली कर जा। सब लोग 4 घंटा ना लगेला कुछ काटे में। ठीक बा भैया। सफाई हम तो हम काट के रख दी बजा। आ तनी अपन मेहरारू को समझा दे तनी बढ़िया से रहत पैदा से। का करतन कोई के कपार पर थोड़े चढ़े जातन। बहु मत बना। का कुछ कोइले भी या मन के बढ़ल ठीक लेकिन मन के बढ़ल ठीक ना। का कह देले ये भैया। हमरा से लागत तड़ी तो हम उ लागे लागत तो लगबे हाला करे गांव में। काहे जीजाऊ जहनी का किरवा संगे लागत। बड़ बड़ तो तार बुद्धि बड़ न रहे के चाही। छोट ने बुद्धि होकर के चाही तहार। हाँ तू हूँ मेहरारू चोन के बात का सुने लागल हो। हाँ तो मुहे लागत तड़ी। त का गले लगी। देख देख कितना बढ़ चढ़ के बोलत तड़ी। गले लगी हम गले। अरे ना बुझाला कुछ तोरा उल्टा सीधा। हां तो के हम बोलेले हनी क्या। अरे हमार सामान सड़ी चाहे गली चाहे ऊपर पड़ी इनका काहे दिखाई। ना ठीक कहता बा। हाँ ई सरवा एगो बा न मन तो कहता के करा के का हम करी। अरे दाज धरत रे न धर दाज कहाई रे बबुआ। आधा पैसा तुम लगाओ आधा पैसा हम लगाई। तो ई सोचता कि चोरा भैया लगा यहाँ तक कुटी कटाई। चल ठीक है काट कितना मजा बा। ए भैया भैया हाँ अरे देखो ना कहाँ तो ठेकता। अरे देखो उठे कि ना ओकर सिस्टम ना बा। सिस्टम से सिस्टम चला बे। ऊ ना हो हाँ चल देखता ही देखा ही रुक जा। अब हेकारा में काटत नहीं ना देखिए इधर ही भाई हो तो तारा नियन न हर काम में मदद कर देवेला। मर दे ई सारा के नहीं ले काटे के चाहता। खीस खूब बढ़ता काटे में। ए भैया तन काट दा। जोगाड़े से काम चलाओ तड़ो। कर दा बोल भाई हो कर दा। ए हाँ ठीक बा।
करते रे तू रे हाला करते रे ये मर्द तू तो बिगाड़ दे बजाना था हो बिगाड़ काहे के देब रे ये बड़ा सिस्टम खराब बारी ई कैसे खड़ा किए रे जैसा आदमी बनू से बेच दे करा के दूसर ले आओ चल ले बहुत खतरनाक भी आई जानो ले लेनी का काटले नहीं खे बना वो कहा से तो बढ़िया सारा हाथ हवे चला के आदमी पर काट मारे भैया वाह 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 देखत रे देखो ही लग तोरा माइक के ढाड़ा में तबले हाथावा धा ले रहित धरा देख ली कैसे काटा तना वैसे ही काटम उतर उपाय लगा के आज भर काम चलावे के भजन ले बबुआ हां उपाय तो उपधिया जियत रहलन लू रहाइए नहीं के तो कोई क्या करे हमार लेखन लूर ना हमर भैया का लूर बा ना हाँ तो छोड़ के कहीं रहोगे भैया पर रह जाता नहीं रहबी भैया पर हमार मेहराब नहीं खा के तहरा के राखब हो नहीं हम जाते में नहीं रहा क्या भाई होश में तनी कह दे रहे के रे गलती से बोल दे लिया ना बोली ए भैया कह रे हाय ना कता को तार सर गइल बा पूरा ही हां ससुरा घाटा लगी ढेर रे ढेर घाटा लागल हर तो तनी काट के देखी हाफ गइल ना का कर बड़ा भार पड़ता कहत रही कि कम कम खा हो सीख गई नी ना सीख से मैं तू देख देख ए भैया बड़ा जोर लगाए के पड़ता हो अब इनका के तनी नंबर लगा ले दे यो देख लेस काट रे काट देखिए और चल ठीक बा काटा काटा हाली हाली काटो अरे तारा के मेरा 6 लाख खियाई हो अरे रे फिर निकल गई बा कौन हमारे जांगर चोराए के बा कि कुटी काटे के बा खिलवाड़ थोड़े करे के बाटे ए भैया का रे चले के बा कहाँ चले के बा हाँ कहाँ बा पार्टी बेरा हो कामे धारा वाला तो जानत भैया नहीं छोड़ा दे ही बा झगड़ुआ के लड़का के ना आज बर्थडे है का बनौले बरे मुर्गा बनवाले बा मछली बनवाले बा बम्फर सिस्टम बा हो लेकिन का करब सरवा झगड़ा करे लगला जब जानी जा तब तनी के समझा दे कैसे रहल जाला का बड़ बुजुर्ग के बातों माने के चाही सरापो तनी खूब रे ई हां ना सरापी हो सरापत नहीं कहवी कि मैं सरिया गलिए लेकिन दर्द देत के ना देही भी बात कहत रह हाँ तो तू कम बड़ा तना मुरई ले कहला मैं सर गल गइल लेकिन ये कहूँ ना दिले के बाद दर्द देत के गिलास खा ला भाई भवा धड़स हमार तो रोजे सरे लगलेला तो सरावा वही तरे भगवान करे तो रोजे सॉरी अरे उल्टा सीधा बोलबे उल्टा सीधा हमरा से पूरा केहू ना हो गइल देख ले हिल गइलू कबर गइलू साथ लाग गइल जुड़ा गइल खरे जा जान देखाव तड़ी उ मचा तड़ी ना बिसुक जिया ना कह तेन धरा दो तो धरा दो मजा आवता पूरा मजा आवता का कले हनी हाँ लग गई ना मनबू एकदम हमारा औरत न भैया मन के सहक गुल बिया एकदम छोड़ दे ओकरा के हाँ छोड़ दे बिया कली का मरते दूसर हां तो चलो ये बात हमार बिया करवा दो चल ढेर अपना मन के भइल बिया उ कहत कि हे तरह रह रे त नहीं खे रह अपना मन के काम करो बड़ा बिया जुगाड़ लगा के काटे पड़ता बा चलो के बेचल जी काट दा हाली काट दा भाई होको तो तहारा नियन एगो हाउ कुल सरवा दौड़ दे बड़न सा उ कुछ बुझता सा हमर मजबूरी कुछ नहीं कस बुझा काट द हम आओ तनी अतु लेके बोरिया लेके ना